सारें गी जै मसीह दी। अज्ज में तुसें सारें गी बाइबल दी इक क्हानी सनाना चाह्न्ना ऐ। और ओह् क्हानी इक ऐसी औरत दी ऐ जेह्ड़ी सामरी ऐ, ते ओह् इक दिन खूहै पर पानी भरन जंदी ऐ, तां उत्थै उसी यीशु मसीह मिलदे न ते ओह् उसी बोलदे न कि मिगी बड़ी ज्यादा प्यास लग्गी दी ऐ ते मिगी पानी पिला। और ओह् बोलदी, "तू ते यहूदी ऐ, पानी की मंगना ऐ मेरे कोला?" फिर ओह् उसी दोबारा बोलदा कि में त्रेहाए दा आं ते मिगी पानी पिला। फिर ओह् उसी पानी पिलांदी ऐ ते फिर यीशु मसीह उसी बोलदे न कि जेह्ड़े लोक एह् पानी पींदे न, ओह् दोबारा त्रेहाई जंदे न, पर जेह्ड़ा पानी अ'ऊं पलाना ऐ, ओह् जेह्ड़ा कोई इक बारी पी लैंदा ऐ, उसी फिर कदें बी त्रेह् नेईं लगदी ऐ। ओह्दा मतलब एह् ऐ कि यीशु मसीह ओह् पानी ऐ जेह्ड़ा ओह् सानूं बचने दे राहीं पलांदा ऐ ते जिंदगी जीने आस्तै दिंदा ऐ। ओह् एह् सब बोलदे होई उसी औरत गी एह् सब बी सनांदा ऐ जेह्ड़ा कुसै गी बी पता नेईं होंदा ऐ, तां जेह्ड़ा उन्न सारें कोला छुपाए दा हा ते अपने गै दिल च रक्खे दा हा। मतलब, यीशु मसीह साढ़ा अगला ते पिछला, साढ़े दिल दियां सारियां गल्लां जानदा ऐ और अस ओह्दे कोला कुछ बी छपाई नेईं सकदे आं। फिर ओह् जनानी एह् सब सुनियै उत्थै गै नेईं रुकदी ऐ ते उसी मसीह समझियै दौड़ियै जंदी ते सारें गी सनांदी ऐ और अपने गी ते बाकी सारें गी बी विश्वास करियै बचांदी ऐ। आमीन।